जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब ब्लॉग चैनल म। संगवारी हो, आप मन कैसे हवा? आशा करथा आप मन अच्छा होइहा अउ महू अच्छा हवा। त संगवारी हो, हमन रूम म पड़े पड़े एकदम बोर होत हवन, त हमन जाथन घूमे बर। अउ कहाँ घूमे जाथन ये तो हमन ला पता नहीं है। बाकी गाड़ी निकालथन, देखथन, जहाँ भी जाना है जाथन। अउ आप मन मोर ब्लॉग म बने रहा अउ देखत रहा। ना है का? हिमांशु ल पता नहीं का हो गए संगवारी हो, एकदम सैड हवय। चल, कतना टाइम से बोलत हवं, चल चल करके, ह जातेच नहीं है। जाना है कि नहीं? जाएंगे, चलते हैं। चलो। मैं चलो। चप्पल पहन के जाए यार, मोला एकदम गर्मी में खीक लागत हवे। हाँ, तो चप्पलेच पहन के जाना। अउ संगवारी हो, ई मेर हमन वीडियो बनाथन, देख सकथो आप मन। अच्छा दिखत है ना मैं? अउ संगवारी हो, अभी इंस्टाग्राम में मोर रीच बहुत ज़्यादा डाउन हो गए हवय। ओकरे वजह से मोर यूट्यूब में भी पूरा डाउन चलत है, काबर कि मैं वीडियो कंटिन्यू डालत नहीं हूँ। अउ आप मन सपोर्ट करिहा त मैं कंटिन्यू वीडियो वगैरह डालिहा। हमन रूम से नीचे उतर के हवन, अभी हमन हवन गाड़ी पार्किंग में, मतलब कि हमन के घर के नीचे में। अउ अभी हमन निकलने वाला हन, एदे गाड़ी में बैठा था मैं, हाँ, अब निकलबो। पर यो आज के खास बात तो ये हवय कि आज रामनवमी है और रामनवमी के आप मन ला ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो। और हमन ये डिसाइड करन कि अभी हमन जात हन सबसे पहली मंदिर दर्शन करे बर, काबर कि कुछ दिन हो गए हमन परेशान चलत हवन, तो जात हन दर्शन वगैरह कर लेथन, ताकि थोड़ा अच्छा लगे। मंदिर में तो सुकून ही मिलथे, पता है आप मन ला। तो अभी हमन जात हन, कौन सा मंदिर जात हन हिमांशु? अभी हम लोग जा रहे हैं कंकालीन मंदिर। अभी हमन जात हवन कंकालीन मंदिर, आकाशवाणी के पास जो हवय ना, वही वाले मंदिर जात हवन। सॉरी संगवारी हो, मोर मिस्टेक हो गई से, हमन ला लगत कि मैं वो वाला काली मंदिर जात हन करके, लेकिन हमन दूसर वाला काली मंदिर जात हवन, शमशान काली वाला। तो वही जात हवन, आप मन ला भी दर्शन करवाहा, हम भी दर्शन कर। चलो, हमारी आज रामनवमी, लेकिन लगत नहीं रामनवमी के टाइप से, काबर कि सुनसान लगत है पूरा रायपुर सिटी है। अरे हो, देख सकत हवन, फाइनली पहुंच गए हवन काली मंदिर मा। अउ ये बाहर के डेकोरेशन ला देख सकथो आप मन। अउ एती देखत हव संगवारी हो, पूरा फूल वगैरह, नारियल वगैरह बेचात हवय। शमशान काली है संगवारी हो एहा। अभी हमन लेबो, नारियल वगैरह लेबो, ओकर बाद हमन जाबो अंदर। चलो। ठीक है, आगे देखो। संगवारी हो, नारियल वगैरह ले डारे हवन हमन, अभी हमन जाथन अंदर। तो एमा नारियल, अगरबत्ती, फूल, चुनरी और ये कुछ कुछ चूड़ी, माता के श्रृंगार। माता के श्रृंगार आप मन ल मिलही। बस ये इतना ही है, उतना है 50 रुपए के। चलते अंदर और आप मन अभी हमन जात हवन अंदर संगवारी हो। लड़ाई झगड़ा करे के चाहिए। अभी धरात हवय अगरबत्ती। चला संगवारी हो, पूजा करी हिमांशु, देखथन। पूजा वगैरह हमन कर डारे हवन, अभी हमन निकलत हवन, दूसरा जगह घूमे जाबो। अउ चप्पल पहिन ले तो संगवारी हो, मैं चप्पल पहिने बर भुला जाथे, देख सकत हव। हिमांशु जात हवय, वो मेर पेमेंट करे, नारियल वगैरह ले रहे, तो हमन पेमेंट ला के करबो बोले हन, तो पेमेंट करत हवय। ये दे, ओकर बाद हमन जाबो फिर घूमे बर, मरीन ड्राइव साइड जाबो हमन। तब तक आप मन ब्लॉग ला देखत रहा। मैं ह बैठा था संगवारी हो, बैठ गए हैं। अभी हमन कहाँ जाबो? अब तो हमन किधर को पता नहीं कहाँ जाबो। मैं बोलत रहें कि मरीन ड्राइव चलथन कर। अउ का है संगवारी हो, रायपुर में उतना घूमे के लायक तो कुछ जगह ही नहीं है, काबर कि हमन रोज जाथन घूम घूम के बोर हो गए हवन। संगवारी हो, देख सकथा, मस्त राम भगवान के भी शिव मंदिर। तो संगवारी, हमन पहुँचने वाला है मरीन ड्राइव, बगल ही है मरीन ड्राइव। देख सकत हव, हमन के लिए सिग्नल बंद है संगवारी, हमन लेफ्ट जाना है अपन साइड में, तो हमन नहीं चलो। मरीन ड्राइव लगत हे, बहुत ज्यादा भीड़ है, काबर कि आज संडे है ना, संडे के भीड़ रथे। और यहाँ के हर चौपाटी है और यहाँ से आप मन अंदर जा सकत हवा। पूरा एक राउंड मारिहा था। अभी हमन जावत हन ओ साइड। बहुत ज्यादा भीड़ है, गाड़ी ला देख सकत हा आप मन। कहाँ पर पार्किंग करबो हमन गाड़ी ला। संगवारी हो, ये जगह ल देखत हा आप मन, मोर रायपुर, ई मेर सब झन फोटो वीडियो बनाथे। जो भीड़ इतना ज्यादा हवय कि गाड़ी पार्किंग में जगह भी नहीं मिलत है हिमांशु ला। और ले दे के एक ठक जगह मिलिस हे ए साइड में, ए दे, तो वो गाड़ी ला पार्किंग लगात हवय। फिर हमन जाबो वही अंदर साइड में घूमे बर, थोड़ा देर वीडियो वीडियो बनाबो, बैठबो। संगवारी हो, देख सकत है यहाँ मरीन ड्राइव, मतलब कि सबसे बड़े तरिया, तरिया नहीं, का बोलथे एला यार? तरिया कथे छत्तीसगढ़ी में तरिया और हिंदी में तेलीबांधा तालाब। और देख सकत संगवारी हो, बहुत ज्यादा, मतलब एती लाइट वाइट के उतना सुविधा नहीं है, बाकी उस साइड में फूड कोर्ट हवय, ओती लाइट वगैरह देखे बर मिलही आप मन ला। तो ओती जात हन, चला एंटर करबो अब हमन। संगवारी हो, हमन एंटर कर डारे हवन, ओही साइड जात हवन। ओ दे, ओ मेर घाट वाला मस्त सीन है संगवारी हो। ओ मेर अगर खाली रही तो वीडियो वगैरह भी बनाबो हमन। और देख सकत हो ऊपर में लाइटिंग भी लगे हे, लेकिन ये लाइट इतना कम हवय ना कि चेहरा में उतना अच्छा नहीं दिखत होही। संगवारी हो, देख सकत हे यहाँ एमडी के अंदर में यहाँ मतलब भीड़ बहुत ज़्यादा देखे बर मिले। और बाकी संडे संगवारी हो, तो आज के दिन में यहाँ भीड़ होना जायज़ है। और सैटरडे संडे 2 दिन यहाँ सबसे ज़्यादा भीड़ रहथे, ओकर बाद कुछ खास भीड़ नहीं रहे। अगल बगल के अंकल आंटी मन आथे और बस मन चलथे वलथे, जो भी अपन डेली रूटीन वाला जो भी रहथे वो। और देख सकत हे यहाँ से कुछ सीन इस तरीके से हवे। और ये वाला जो हार्ट शेप वाला ये जो हवे टेबल, ये सबसे पहले ओ साइड रहिस संगवारी, ओ वाला जो दिखत होही ना आप मन ला, ओकर वहाँ रहिस हे। अब ये ए साइड शिफ्ट हो गए हे। ये है फूड कोर्ट, उसका जस्ट सामने आप मन ला इतना मिल रही हार्ट शेप वाला। ये शायद प्राइवेट टेबल, ये ला बुक कर सकत है, कोई भी आदमी आके बुक करके यहाँ वो का बोलथे अपन टेबल बुक कर सकथे और यहाँ डिनर वगैरह जो भी है ओकर प्लान कर सकत है। और मुस्कान बोलत हे यहाँ हमन वीडियो वगैरह बना लेथन। मेरा अच्छा है। और देख चेहरा में लाइटिंग आत हे कि नहीं आत हे? चेहरा में लाइटिंग तो आत हे। नॉर्मल में यही कि फिल्टर? दोनों तीनों सब में आ जाएगी। तो चलो वीडियो बनाथन, तब तक आप मन ब्लॉग में बने रहा, पूरा देखे हमन के ब्लॉग ला। संगवारी हो, हमन ला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट के जरूरत है आप मन के, प्लीज हमन ला सपोर्ट करा। संगवारी हो, ए मेर हमन वीडियो वगैरह बना डारे हवन। अभी हमन जावत हन ओती गार्डन साइड हवय, एक ठन नया बने हवय, तो ओही मेर जावत हन, ओ मेर भी हमन वीडियो वगैरह शूट करबो। अउ चलत हन त। संगवारी हो, ए मेर पूरा मेला टाइप लगे हे, देखत हा आप मन। संगवारी हो, संगवारी हो, अब हमन करत हन, इंटर करत हन हमन। देख सकत हैं यहाँ बहुत ज़्यादा झूला वगैरह हवय, एडवेंचर वगैरह। संगवारी हो, मोर वीडियो वगैरह बन गए और इहू लइका के बन गए, हपट के गिरत रहिस तेकर। और अभी हमन ए करा ला अब निकलथन। वैसे आप मन ला ए करा ला व्यू दिखा देथन एक बार पीछे से। देख सकत हा कुछ इस तरीका से ही हवय। और ये ट्रेन वाला, ड्रैगन वाला जो भी एक गेम, एकर जस्ट पीछे में ओकर डोंगा वाला हवे। और बहुत सारा एकर गेम है। अगर आप मन एकर नहीं आया तो आके एक बार जरूर विजिट करा। और एक बार यहाँ के भी जायजा लेवा, मजा आ जाही आप मन ला। और यहाँ एडवेंचर करिए आप मन, पैसा वाला के संगवारी, फ्री में कुछ नहीं होने वाला ना। एडवेंचर के चार्ज यहाँ संगवारी अच्छा खासा होही, काबर कि मेन सिटी में है, मरीन ड्राइव जानते हो, मेन सिटी रायपुर के, और एमडी में ही है, मरीन ड्राइव में ही है। ट्रैम्पोलिन वगैरह यहाँ के, मतलब मिल जाही, साइकिल वगैरह वाला एक से एक एडवेंचर देखे बर मिले, पीछे देख सकत हो। तो इसमें आप मन ला मिल जाही यहाँ। और चलते हैं आगे, चलिए। तो चलथन आगे। ए लइका बिचारी लागत हे भूख, तेला संगवारी हो, मैं हमेशा बाल ला असने काबर रखथंव, काबर कि बाल मोर पूरा फंस जाथे। बाल ला देख सकत हो, एकदम तार टाइप से हे मोर बाल, पूरा डैमेज हो बस। बस, तो संगवारी हो, संगवारी हो, मोर बात नहीं। ए चियन लागत भूख, तेकर मुंह में ठुसना जाके गुपचुप सुपचुप, जे भी खाना चाहत तेला खवा देथन लइका ला बस। तो मिलते हैं आगे ब्लॉग में, आप लोग बने रहिए, आप लोग को भी गुपचुप खिलाते हैं, मजा आएगा आगे। संगवारी हो, अभी मस्त मौसम एक नंबर हवय, हवा वगैरह चलत हवय। अउ हमन गुपचुप वाला खोजत हन संगवारी हो, मिलतेच नहीं है। कत्ता रेंगत रेंगत आत हन, आगे म मिलही शायद तक देखथन। ये मिल गए भैया, क्या है? मिल गए संगवारी हो। अपने अपने रास्ता में गिरे हुए हैं, गुपचुप मिल जाही, चलो उठा खा ला। तो वो तो है गुपचुप वाला पीछे। यो गुपचुप वाला हमन ला मिल गया हवय, नीचे में दे गुपचुप पड़े हवय, जेला खाना होही खा ला, हमन तो एमेर खाबो। तो संगवारी हो, अभी हमन गुपचुप के वेट करते हुए ये करा, और भैया भी काटत हे प्याज। संगवारी हो, प्याज कटे, ओकर बाद हमन संगवारी हो, कुछ मिला ना कुछ ना कहीं। का बोले? असने धर के बस खड़े रहो, भूख जो लगथे तेला मैं जानत हवं। बस प्याज कट गए थे, उसके बाद कब ये दोनों में गुपचुप आही तो कब ये लइका बिचारी खाही। ये लइका ल बनेच भूख लागत, पंचर हो गई संगवारी हो, देख सकत है। तो बस 2 मिनट और, उसके बाद हम लोग का गुपचुप हम लोग के हाथ में रहेगा और हमारे पेट के अंदर चला जाएगा। तुम्हारे पेट के अंदर चला जाएगा, मेरे पेट के भी अंदर चला जाएगा। फाइनली मिल गए संगवारी हो गुपचुप। ओहो हो हो, संगवारी हो, महू ल गुपचुप मिल गए। तो चलिए अब खाते हैं गुपचुप, उसके बाद आपको बता दें टेस्ट कैसा है। भाई अपना स्माइल कर रहा है भाई, क्या नाम है आपका? अमन। अमन? जी, अमन गुप्ता। अमन भाई का नाम अमन है। ये एमडी के सामने लगाते हैं भाई ठेला, आप भी इसके पास आके खा सकते हैं। फिलहाल टेस्ट कैसा है हम आपको बता रहे हैं। संगवारी हो, गुपचुप वगैरह तो हमन खा डरेन, और बतावा सच आप मन ल ये कि टेस्ट कुछ खास नहीं रहिस हे, और लइका के पेट भरिस कि नहीं, नहीं पता। बाकी भरे मोर पेट, अउ कुछ खाना है बोला। तो एकर पेट तो भरे नहीं है, और कुछ खाना है करके बोला दे संगवारी हो। अब देखते हैं और कुछ समझ आ जाए तो खा लेंगे। और आज के ब्लॉग में फ़िलहाल तो इतना ही, मिलते हैं फिर से किसी नए वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बाय।